कि दीदी तो वाकई में बता, तोर कितना सारा बॉयफ्रेंड रहिस हे शादी से पहली से करके। हाँ, भयंकर मोला भी पता, यही तो पूछना चाहत हूँ। चल बता ना। नहीं, रुको जरा, थोड़ा सब्र करो। धक्का मुक्की करने का नहीं। ओनली सीधे सीधे रास्ते में चलने का। ये हमार हरे पापा के हायाबुसा। ये हाया देख ले रहो। अरे मोर गाड़ी स्मार्ट बंदा देखे नहीं, चुम्मा लेना चालू हो जाए, देखने दे। गोरवा ना है, तेरे कने करिया दते पड़थे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहले तो मोर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, अभी हो गए है संझा के समय, ये देखो अब मैं आ गे हूँ छत मा, काकि यहाँ पे मस्त हवा हवा चलत हवे। तो हमन फिर से अपन एक नया व्लॉग के शुरुआत करत हन। और हाँ संगवारी हो, सबसे पहले तो आप मन से माफ़ी मांगत हूँ, काबर कि संडे के दिन मैं हा लाइव नहीं आ पाहूँ, और वो भी लाइव एकर कारण नहीं आ पाहूँ, काबर कि घर में कुछ आवश्यक, मतलब कि कुछ कारण रहिस हवे, वो कारण की वजह से मैं नहीं आ पाहूँ। तो माफ़ी दुहू संगवारी हो, है ना। और मोला टाइम भी नहीं मिल पाइस हे आप मन ला मैं कि कमेटी करके मैं हा बता दो करके बताहूँ, पर शायद 8:30 या 9 बजे रात में बताहूँ मैं हा। तो मोला जल्दी ही बता देना रहिस हे, पर कुछ कारण ही ऐसे रहिस हे, जेकर काम अपन मैं हा ना ध्यान नहीं गिस हे वो साइड में, तेकर लिए माफ़ी दे दूँ। चलो फिर देखथन आज के हमारा व्लॉग वीडियो में का का है। व्लॉग वीडियो में बने रहू संगवारी हो, भी बिना स्किप करे। तो संगवारी हो, फाइनली मोर चाय हो गए है शाम कन के। अब चलो देखथन मोटी का करत है। मोटी, कैसे करत हस नोनी? का करबे जी, गर्मी के सजा हरे। हाँ? मैं तोड़त हूँ भाजी, आज फिर से भाजी तोड़त हूँ। देखो संगवारी हो, कांदा भाजी है। एक शकल में कितना पसीना पसीना हो गए है। अभी पोंछ भी डाले हो। संगवारी हो, आपके तरफ कितना गर्मी है, आप मन कमेंट करके बताओ। यहाँ तो 47-48 डिग्री हो गए हैं। अब बाजार जाथे ना संगवारी हो, तो इतना टाइम में आथे हा, 1-1.5 घंटे के बाद आथे, पता नहीं बाजार जाथे कि बाजार ला लाए बर जाथे, पता नहीं है। हाँ, गुपचुप खाथे वहाँ जाके अकेला अकेला करके, मोला जाथे ना तो मैं ज्यादा खा देता हूँ, ओकरे कारण अकेला जा खाथे हा। ऐसे कोई बात नहीं है संगवारी हो, मैं हा सब्जी अब्जी ले बर नहीं आवे, तब मैं छाट छाट के, छाट छाट के इतना समय हो जाथे मोला कि का बताऊं। संगवारी हो, आज एकर से कुछ पूछूं तको है ना, वो दिन अधूरा रह गे रहिस हे। आप मन भी बहुत ज्यादा डिमांड कर रहे हो कि पूछो दीदी से करके। हाँ, पर कुछ नहीं बताना है। एकर आए के बाद एकर से पूछबो, नहीं बताए जबरदस्ती पूछबो, लेकिन एला बता लगही। कैसे? कैसे? कि मोर पति देव के पहली के झन गर्लफ्रेंड रही। नहीं, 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 तो अभी नहीं, रुको जरा, थोड़ा सब्र करो। धक्का मुक्की करने का नहीं। ओनली सीधे सीधे रास्ते में चलने का। ओनली जो हम पूछेंगे उसका जवाब देने का, ओके? संगवारी हो, फाइनली इतना समय के बाद यह अभी निकलत हे बाजार जाए बर। घुचुर पुचुर, घुचुर पुचुर करते रहिस इतना समय से। बट हट, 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 हट। मया है बस एक बार। संगवारी हो, ये हमार हरे पापा के हायाबुसा। अरे, कहना क्या चाहते हो? ये हाया देख ले रहो। खाली है। तो ईम जाना ये अच्छा गाड़ी, यही जा। मोर गाड़ी स्मार्ट बंदा देखे नहीं, चुम्मा लेना चालू हो जाए, देखने दे। स्मार्ट बंदा देखे नहीं, चुम्मा लेना चालू हो जाए, देखने दे। चल, चल जा। खाली दते पड़थे भैया मोर गाड़ी के साथ में। तो ईम जाना, ए मा जा, ए गाड़ी में जा, ए गाड़ी में जा। गोरवा ना है, तेरे कने करिया दते पड़थे। संगवारी हो, देखो, हमार पति देव हमें बोले रहे ना 9 बजे आही करके, और फाइनली ये 9 बजे आवत हे। एक बात बता। हाँ। तोले सरप्राइज। चल, झूठा। झोला खोल के देख। प्यारी समझ गई। एकर हाँ बेटा, रहा नहीं जावत हे, है ना, रहा नहीं जात हे। चल देखा, आम लाए हवे, आम। गजब बेइज्जती है। हाँ? चल देखा। देखो, देखो, जरा से भी सरप्राइज नहीं बोल के, अरे वाह। गुपचुप। चल, यही पहली खाबो। चुप रह, पहले खाना खाना है। पहले खाबो। नहीं, नहीं, खाना खाए के बाद ही मिली। गुपचुप ला देखथे ना, तो का बताऊं, खाना पीना छोड़ के यही ला सबसे पहले खाऊं करके बोलथे। एक अब मैं बोला था, पहले खाना खा ले बेटा, इसके बाद। साथ में उड़द दाल भी रहा, एला अपन लिए ला है, इडली बनाही करके, इडली और डोसा। हाँ ना। त संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गए है और ये है मोटी है, देखो अपन काम वाम लग करके पूरा फिर से काम में लग गए भाई। एक जगह काम की कमी नहीं रहा है। ये देखो, अब ब्लाउज वाले काम करे बर लग गए हे। संगवारी हो, करे बर पड़थे, काबर कि टाइम बहुत कीमती रथे, अउ बहुत दिन हो गए ना एमन ला दे जी, तेकरे कारण हरे। अउ एमन ला नी करहूँ ना, तो फिर बने नी, नहीं बने, टाइम नहीं मिले। संगवारी हो, आप मन सोचत हो, अभीचे दूसरा शर्ट पहने रहिस हे, टी शर्ट मतलब, अब फिर से नहाए नहीं रहिस हे। गजब बेइज्जती है। नहाए नहीं रहिस हे, नहीं नहाए ये रहिस हे। दूसरा शर्ट में दिखा, मतलब दूसरा दिन के वीडियो मत समझियो, आज जुआर के हरे मैं, काबर कि सुबह कन मोला दुकान खोलना रही, जल्दी करके मैं नहाए नहीं रहूँ दिन भर के, तो मैं अभी रात असाद रहिस हे, मोला बोलथे ना असाद, ए असाद रहिस हे। तो रात में नहाओ संगवारी हो, तो एकरे कारण कपड़ा चेंज कर ले हो। शाबाश बेटा। ठीक है, और ये यहाँ पास मोटी फोल्ड वोल्ड हो, ये लगथे एकरो काम ह खतम हो गए है। हाँ, कर डले यहू ला। पर वो बचे सेकंड ब्लाउज में लऊ। चल तो गुपचुप खाबो। अभी नहीं खाऊं मैं, बाद में खाऊं एक कनी। चल अभी खाथन। और फिर किचन ले पूरा निकाले लगही, मैं किचन ले लॉक कर देहूँ, बाद में यही करबो करके। चल ना यार, चल ना, चल ना, चल ना, चल ना, प्लीज, प्लीज, प्लीज। अभी इतना रात हो गया संगवारी हो, देखो इतना रात को कोई गुपचुप खाथे कह दे, 11 बज के 8 मिनट होवत हे। अउ इतना समय गुपचुप खाई है, बता। ये सिर्फ विक्की राज पॉसिबल कर सकत हे, कोई नहीं। त रीना देवांगन ह परसही तबेच खाबे। लाए कोन है बेटा? हाँ, कोन लाए? अधिया रात को गुपचुप खवाई एकर। हाँ। तो संगवारी हो, देखो, पूरा झोला मन में रखा है, पूरा एती भी रखा है, पर अभी मोर काम मन फिनिश नहीं हुआ है। काबर कि ये दिन में धीरे धीरे करत है, का जल्दीबाजी नहीं कर सके। ऐसे भी डॉक्टर मन ह आराम से करबे करके बोले है, तब फिर एकरे कारण आराम से करत मोटी है। कैसे? मोर कस्टमर मन बोलथे, समझे, आजकल बहुत आलसी हो गए बोलथे। हो ना? चलो तो संगवारी हो, गुपचुप खा लेथन, फिर रात बहुत ज्यादा होवत है। तो संगवारी हो, ये देखो गुपचुप उपचुप ला तैयार करत है, ये निकाल डरे झिल्ली से। कैसे? हाँ, मोटी के मुंह में जाही। रुको जरा, सबर करो। हाँ, वो तो तोरे मुंह में जाही, मोला पता है, लेकिन एकदम अचानक से कैसे ला दे? ओकरो जवाब मिल जाही ना संगवारी हो, लेकिन एला अभी गुपचुप खान नहीं देन, काबर कि हमर सवाल के जवाब अभी दे नहीं है। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। है ना? और ते घूस ले मंगत हस, मतलब ते हा। मोला घूस देवा। बेटा, तो ऐसे नहीं बतावे, ते गुपचुप खास पहले तेला बताए लगही। संगवारी, आप मन क्वेश्चन करत हो ना कि मोर गर्लफ्रेंड के बारे में तो बहुत पूछे रहिस हे, हाँ, और एक ठो वीडियो में बोले रहे एकरो बारे में पूछबो करके, तो आप मन बहुत सारा कमेंट कर रहे हो कि हाँ पूछबे, पूछबे भैया, पूछबे भैया, भैया जीजू जो भी बोलते हो आप मन, है ना? तो वो समय आ गए है अभी पूछे के। अभी खाए के। खाए के नहीं बेटा, बताए के। खाए के। खाए के नहीं, बताए के। अभी चल बतावे, एक बार खाने अभी दूँ। सब गुपचुप चुप मन मोर हाथ में। हाँ चल बता, तोर कितना सारा बॉयफ्रेंड रहिस हे, चल बता। अरे अभी गुपचुप खाबो। नहीं बोले बता। अभी गुपचुप खाबो। आजा बता ना, वीडियो लंबा होत यार, मोर दिमाग खराब करता है। अभी गुपचुप खाबो नहीं। चल बता ना, बता ना, बता कितना सारा बॉयफ्रेंड रहिस तोर? मोर? हाँ। एक ठो रहिस हे दे। हाँ? ये का बात है, वो मोर नहीं, बता, सच सच बता। खत्म। बता ना, मजाक का कर दे, एड़ा का देख के हंसत हंसते हैं। तो संगवारी हो, अपन के बहुत सारा कमेंट आइसे। सबसे पहली बात तो कि दीदी तो वाकई में बता तो कितना सारा बॉयफ्रेंड रहिस हे शादी से पहली से करके। हाँ, भयंकर मोला भी पता, यही तो पूछना चाहत हूँ, चल बता ना। कैसे दिखथे हाथ एकदम? अरे छी मत देखा यार। इसे चिपक गई, मैं धो का हाथ होगा, बाद बताऊँ। और ऊपर संगवारी अगर नाटक बहुत ज्यादा रहिथे। आ गए ना, वो कुछ बचत नहीं है ना। आगे हो, आगे। चल बेटा, अब फुर्सत से जवाब देते हैं, बता। तो संगवारी हो, फाइनली आप मन ला बताए थो। बहुत दिल से थाम के बैठे हो। तो ते बोले रहे कि तो भगा दूं करके पते हैं। नहीं भगाओ रे, अब बता, जो हो गए तेन हो गए, अब कैसे करबे, मोरो तो रहिस हे, अब तो हूँ बता दे अपन ला। तो संगवारी हो, सबसे पहली बात अपन ला बता देथंव, मोर कोई भी बॉयफ्रेंड नहीं रहिस, नहीं रहिस हे। मैं वाकई में बतात हूँ, सही सही ही बतावत हूँ आप मन ला, कोई भी नहीं रहिस हे। फर्स्ट एंड लास्ट मोर यही रहिस हे, जो भी खा मोर कसम ता। चल कसम। अरे, आप मन के सामने नहीं खाते संगवारी हो, तोर कसम नहीं रहिस हे। और जो भी संगवारी हो, ये हम मोर कसम ऐसने नहीं खाए, हमेशा सच रहिथे तबे खाथे। और ठीक है, अगर ये बोला था तो माने लगही। अब के नहीं रहिस तला नहीं रही करके बताथे, कसम भी खा दिस। नहीं रहिस हे। और स्कूल में प्रपोज तो कई झन मारथे, वो तो, वो तो कतना झन मारिस हे? ओ चलो, वो वाले बात ला बाद में बतावे। स्कूल लाइफ में लो ना प्रपोज करे करके बतावत रहिस हे एक दो झन। और सबके अलग अलग किस्सा हेबे। सबके अलग अलग किस्सा। अब मोला, भैया, मोला अतना झन भी नहीं मारे। अब मोला नहीं, दो झन तो मारिस ना, तो मोला सुने में ना बहुत मजा आथे, कैसे टाइप के मारिस हे, एक से पूछतो ना। बहुत इंटरेस्टिंग कहानी लगथे, बहुत मजा आथे। एला प्रपोज करिस हे, बहुत हंसी आथे सुन के मोला। लेकिन प्रपोज करथे ते अउ कैसे रिएक्शन रहिस? दुखी में ही रहथे। अउ कैसे रिएक्शन रहिस हे, ते का बोल दे रहे हस? रंग रंग के, एकदम रंग रंग के बताथे अपन जमाना में। मैं संगवारी हो, अपन शादी से पहली मैं ला बता दे रहे हों, क्लियर कर दे रहे हों भाई, काबर कि कोई भी डाउट नहीं रहना चाहिए कि नहीं ये चीज़ है जो मोला नहीं बता है शादी से पहले, ऐसे करके बोल दी। ऐसे टाइप से मैं कुछ भी नहीं रखे रहे हों, एला पूरा क्लियर बता दे रहे हों कि हाँ। और जिस दिन मोला मारे भी रहिस ना, ओकर मतलब 2-3 दिन तक तो मैं सदमा में रहे हों, काबर कि एकर से वो टाइम मोर रिलेशन में जुड़ चुके रहे हों एकर तो संगवारी हो, फाइनली मतलब एकर नहीं है कोई भी, है ना? तो नहीं है दादा, हमर नहीं यही है सच हरे, फाइनल आप मन के सवाल के जवाब मिल गए, है ना? हाँ, नहीं संगवारी हो, ऐसे कुछ भी नहीं रहे हों। मैं शुरू से एक सीधी सादी, एक नॉर्मल लड़की रहे हों। मैं सबसे पहली बात बता मतलब कि एकर शुरुआत भी मैं हरों और अंत भी मैं ही रहे हों आखिरी तक, है ना? हाँ, फर्स्ट एंड लास्ट। तो चलो फिर अब गुपचुप ला खा लेथन, खत्म कर लेथन, आप मन के सवाल के जवाब मिल गया था, ठीक है? तो गुपचुप मैं एक्साइटेड हूँ। गुपचुप खा। देख ना, मोर जवाब के कारण मोर खाए तक को नहीं दी। हाँ, चल बेटा, चल। चीज ला। चल खा ना तरे, चल। हाँ। तो संगवारी हो, ये हरे चटनी, ये हरे मीठा पानी, ये हरे मोटी के पानी। खट्टा पानी जो है, मोटी ही एला खाथे, ये मोर लिए हरे। और ये हमारा रखा है गुपचुप, अधिया रात को गुपचुप खवई चलत है हमन के। संगवारी हो, फटाक से चावल ना कम खाइसे कि मैं गुपचुप खाऊं। ऐसे नहीं, यही खाइसे यही। तो संगवारी फटाक से खत्म कर लेथन गुपचुप ला, एक बाद आप मन से फिर से गोठियाबो, ठीक है? नहीं, मैं खात हूँ ना, तो आप वाला खाऊं एक। वाह, एक ठो आप मन के लिए खवाहूँ बोला थे, चल आप मन भी खा लो। कैसे टेस्ट बने हमर गीतांजलि चाट भंडार के, एक बार स्वाद चख के देख, बताओ कि कैसे लगिस हे। संगवारी हो, मैं तो मीठा पानी वाला खाऊं नहीं, मैं हाँ, मीठा पानी वाला अपना टेस्ट करे बर नहीं। तो जो जो मीठा पानी खाथे वो मत खाओ, काबर कि खट्टा पानी वाले हरे हैं। अच्छा, कौन कौन ला खट्टा पानी में पसंद है और कौन कौन ला मीठा पानी? अगर खट्टा पानी वाले खाना चाहते हो तो एकर साथ में जाओ, मीठा पानी वाले मोर साथ में आ जाओ। तो दोनों जन के वोटिंग में कौन कौन होथे ला कमेंट करके बताओ। तो ये रहे पहला गुपचुप आप मन के नाम से। मोटी ह गुप करी। अरे मैं नहीं खाऊं ना। नहीं खा। ले एको ठा नहीं खाऊं बोला थे, दिख जाथे खाते ते नहीं खाए कैसे? नहीं खाऊं, ऐसे कैसे नहीं खाऊं? तो चलो संगवारी फटाक से खत्म कर लेथन, वरना ये है ना ऐसे खावत रही ना तो मोला एको ठा नहीं बचाही, एको ठा नहीं मिलही मोला। और मोला ये कैमरा पकड़ा दे रही। वीडियो बनात रही दीदी, सब नहीं बचे रही। कैमरा मोला पकड़ा देथे हमेशा की तरह, और पूरा खत्म कर देथे, तो गलत बात है ना, सही बता ना। आप मन कमेंट करके बताओ, ये गलत करथे हमेशा। तो चलो फटाक से मैं खा लेता हूँ। इमली पानी भी पी लेथन, काकि बाद में पियन नहीं दे। अभी मोर हाथ में कैमरा तो नजात फदे उठाथे। तो संगवारी हो, फाइनली गुपचुप खा के आ चुके हैं रूम में। अब पेट ह इतना ज्यादा भर गए हवय ना कि मोला दूध ल भी पिए के मन नहीं होत हे। दूध ही मोला इतना ज्यादा बेकार लगथे। जे मन ला अच्छा लगत होही ते मोला पता है, पर जे मन ला अच्छा लगत होही ते मन ला तो बहुत ही ज्यादा टेस्ट हो, अच्छा लगत होही, मतलब मस्त लगत होही पिए में। पर जेला अच्छा नहीं लगे तेकर लिए तो यही छे ना। तो संगवारी अउ काला है, अउ काला है, तेल देखात हूँ दुकान। ये देख, अतना पेट भरे के बावजूद यह जेली चॉकलेट ला है अपन बर। तो संगवारी हो, रात बहुत ज्यादा हो गए है, तो अभी दो हमन ला विदा। अउ हाँ संगवारी हो, अपन बैकग्राउंड में ध्यान मत दू है। जल्दी से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में। तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, तेला कमेंट करके बिल्कुल बताहू। अउ अभी हमर वीडियो मन ला मया दुलार जैसे देवत हो, तो उम्मीद करबो कि यहू वीडियो में आप मन ह मया दुलार और हमेशा ही देवत रहू। बस आप मन के प्यार और मया दुलार के ही जरूरत है हमन ला। सपोर्ट के। अउ चैनल अभी सब्सक्राइब कर दू संगवारी हो, अगर नवा आत हो त। कैसे जी? तो लाइक कमेंट करके, लाइक कर दो वीडियो ला, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसे लगिस हे। अच्छा पार्ट भी और बुरा पार्ट भी। तब तक के लिए बाय बाय। गुड नाइट, शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।